आज देखो, हमर सामने लाइव विराजमान हे, एक बार जोरदार ताली से स्वागत होना चाहिए। छत्तीसगढ़ के नाम ला देश दुनिया में, रामायण के एक अलग पहचान, अउ सत्य कड़वा होथे, लेकिन ओला कैसे सुंदर ढंग से बोले जाथे, ये हमर कामता महाराज जी बताथे। अउ हमर संत परिवार के, हमर सिरकट्टी आश्रम सिया भुवनेश्वरी शरण जी के आप शिष्य परिवार के हो, आप मंच में विराजमान हो गए हो। अउ हम फरमाइश करेन भाई तुंहर डाहन ले कि शिवे बिहाव सुनबो कहिके। सुनहू नहीं शिव बिहाव? कौन कौन सुनहू, हाथ उठाओ। क्या बात है, बोलो भोले बाबा की। तो बहुत सुंदर मंच पे विराजमान हवे अउ आप मन सब बड़ा गुरतुर भाषा में सुनहू, आनंद लुहू। अभी जब तक संत मन के आगमन मंच में नहीं होही, तब तक ये मंच आपके, आप बिल्कुल प्रेम से हमन ला आनंद से विभोर करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। हो बागंबर वाले। हो बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। बेल कर पतिया हो भोला, बेल कर पतिया। बेल कर पतिया हो भोला, बेल कर पतिया। मैं तो चढ़ाऊं धतुरा फूल हो बाघंबर वाले। मैं तो चढ़ाऊं धतुरा फूल हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। जय जोर से बोलना है दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना है। कथा मा आनंद आ जाए, भगवान के निवास हो जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। नारी मन बर पति देव होता है, तुमन बन जाओ गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ ऊपर जोरदार ऐसे, ये हाथ में सब ला टांगना है भाई, चाहे जजमान हो, चाहे वीआईपी हो, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, चाहे कतको बड़ साधु संत हो, भगवान ले बड़े नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? भले हमन बांट दे हन अलग, लेकिन ओकर बर सब बरोबर हन दादा। सब पर मोर बराबर दया। अरे हर जीव ल बरोबर दया करत हे, वो केवल भगवान हो सकथे, अउ दूसरा में पावर नहीं है जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से? हाँ, ये बात। तो हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। ओकर करा कोनो बड़े नहीं है, ना ओकर कर कोई छोटे नहीं है। चाहे बड़े जान तपस्वी हो जा, चाहे कतको अधर्मी हो जा, वो देखही त बरोबर नेत्र से देखथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओला भगवान करथे ना। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास। निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी के निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश मतलब मुर्दा, आदमी मर जथे ते लाश कथन। अउ अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी ऊंचे बइठ के माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया नावा नेवनिन बर बिहाव करके लाने हे, है नी? लेकिन तपस्या में लीन होगे भगवान के भजन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी सही आज तक कोई गिरस्ती नहीं होइन, नौकर असन आज तक कोई बैरागी नहीं होइन। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। बैरागी बनिन त परम बैरागी, अउ गिरस्ती होगे त आज तक ओकर असन कोई गिरस्ती पैदा नहीं होय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो पार्वती नावा नेवनिन शादी करके लाने हे, शिव जी आंखी मूंद के बइठ गे दादा, अब माला जाप में लीन होगे। तब जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। हो जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर शिव जी माला जाप करत हे, पार्वती नावा नेवनिन लाने हे दादा, हाथ के पानी नहीं पीस, नौकर सन गोठियाइस नहीं, भोलेनाथ तपस्या में लीन हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने, 10-10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज भगवान राम के माला जाप करत हे। पार्वती ल बड़ा दुख होगे, है नी? तो शिव जी दू ठन चीज देख डारिस हो का, एक तो मुड़ी के माला पहिरे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज में दू चीज देखिस, का चीज? त मुड़ी के माला। पार्वती कथे, "ई संसार में ले गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेतिस दई। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती करत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये का मुड़ी के माला ल पहिरे? एक ठन चीज अउ देख डारिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जटा में बइठे ते मई लोगन कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो जटा म बइठे ते मईलोगन कोन ए? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में प्रतिशोध हो गे, हमला बर बिहाव करके लाने हे, न गोठियाय न बतराय, अउ एकर जटा म बइठे ते मईलोगन कोन ए? ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला शादी करके काबर लानिस होही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बात ला सहि जाही माता मन, लेकिन एक ठन बात ला नइ सहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से, हाँ। दू जुवार के खवइया हे, त एके जुवार खा लिही। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे, हम देख के चला लेथन स्थिति ला। पांच ठन साड़ी पहिरइया हे, ते दुए ठन साड़ी में जीवन ला बिता दिही। गहना गुट्ठा पहिरइया हे, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त सहिबे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? सउत आही त सहिबे का कथों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अभी सब समागम में आए हो, कथा श्रवण करत हो, हइ नी? अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मईलोगन ला मोटरसाइकिल में लानही, सहिबे? मुड़ी ला डोला। कइसे? हइ नी, ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नइ चले। कइसे? अउ कते दुखही लानत हस। अरे वो तो बहिनी, वो राखी बहिनी, हइ, हम का जानन दई। फट शंका, जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमला बर बिहाव करके लाने हे, न गोठियाय न बतराय। कइसे? अउ ददा साले आँखी मूंद के बइठ गे, ये जटा म बइठे ते मईलोगन कोन ए? अइसे कहिके, ये कब आँखी उघारे, त कब पूछों एला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन समाधि टूट गे शिव जी के, अउ समाधि जागिस ना, त हब ले गोड़ ला धर डारिस पार्वती, हइ नी? भोलेनाथ, मोर मन में दू ठन शंका हे वो। त का शंका हे पार्वती? हइ नी? ए जटा म बइठे ते मईलोगन कोन ए? हइ नी? अउ अघवा के बुकिंग करे रहे त हमला शादी करके काबर लाने? शिव जी कथे, तोला शंका होत हे वो। का शंका? आँख के साथ दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंका का बात? ये जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? अउ ओला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई कोन ए तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर करेजा म तो आगी बरत हे गा। पार्वती कहे लग गे, पार्वती, हाँ, निवेदन करत हे माता हा। हाँ, कस वो बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे। कइसे? अउ ते मोर, हाँ, घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हे। कोन अस ते? अइसे किहिस नहीं। तब तो कहे लग गे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नहीं, पार्वती करेजा म आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा वो गंगा कथस, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। देख, कहाँ ल कहाँ बात उतर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हव, हव, देख लेबे किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे अइसे अंगरी ला। हाँ, छोकरा मन के दिन भर में फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घांव झगरा होही त 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहि। कइसे? पार्वती अउ गंगा म दोनों म विवाद हो गे। पार्वती कहे लगे, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूँ गंगा, कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अउ ले देख लेबो न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, हटाव ना पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं ना, झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? ये कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती करत हे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, त परेत ल जपथे, काल जागथे, ते हम मुड़ी के माला पहिरे। संसार में हमर बेइज्जती नहीं होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, पार्वती, जानना चाहती काकर मुड़ी हे? अब जानबो कहिके पूछत हन। कइसे? हाँ, त सुन किहिस। कइसे? न ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल, हाँ, माला बना के गूंथ के पहिरे हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच ह मरथों, अउ मिहीच ह जनम धरथों वो, अउ ते नी मरस। ते का पिए, दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कथे, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हूँ। अउ राम नाम के अमृत के पान करथे, वो मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, त महूँ ल राम नाम के अमृत के पान करवा देते महाराज, अमर महूँ ल बना देते, मरही हूँ तेला अमर बना देते महूँ ला। अइसे कहिके निवेदन करे लगे पार्वती मैया। तब मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा ताली ल बजाए लागही दाई ददा हो, है नी? तुम्हरे कृपा से ये मंच प्रदान हो हे, संत मन के दया हो गे, बड़े बड़े संत मन के पदार्पण ये यहाँ हो हे, ये तीर्थ स्थल में, है नी? भगवान के कथा बोले बर हमर असन, हाँ, कहीं नहीं जाना ना बोध, ते मन ला कथा बोले बर बला हे। ये सबले बड़े सौभाग्य, अउ आज हमर भाग्य के उदय हो गे, ये बड़े बड़े संत मन के आगमन होत हे तिहाँ, है नी? जे सर्वज्ञाता हे, तिकर सामने म हमन बोलत हन नान नान मन। है नी? हाँ, सौभाग्य हमर जे मंच प्रदान होय, ये मंच में उनकर चरण कमल पड़ गे, यही सबले बड़े सौभाग्य हे। काबर? हाँ, भारत ला ऋषि प्रधान देश कथे ना, संत मन हे तब भारत जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ, भगवान के अवतार होय, अब इही मन तो संत मन भगवान हे, अउ कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु गोविंदो उखड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। ये कइसे? ये बात हे, संत मन के आगमन हे, अउ उनकरे कृपा से, उनकरे चरण कमल के रज ले बर यहाँ हमर मन के, हाँ, बुलावा हो हे। हमन में पावर नहीं हे कि अतका बड़ मंच में हमन कथा बोल सकन। कृपा उकर, है नी? अब विशेष दया हमर, हाँ, त्यागी जी महाराज, बालक दास महाराज जी के, जो हमन ला, है नी, योग्य समझिस अउ यहाँ कथा बोले बर बलाय। छत्तीसगढ़ में, है नी, हाँ, बाहर से प्रवक्ता आथे, लेकिन भगवान के दया अइसे, त छत्तीसगढ़ में हमन ला बलाय। हाँ, दूसरा मन सुने ला आहे, छत्तीसगढ़ के मन बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे पहली मंच होही जे, हाँ, यूपी बिहार से प्रवक्ता नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं तो बाहर से ज्यादा प्रवक्ता आथे हमर छत्तीसगढ़ में। अउ शंकराचार्य जगत गुरु कहना हे, जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो ना, तब तक हमर राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? अरे राम ला जनम करे ते महतारी छत्तीसगढ़ के, कौशल्या जी, वो छत्तीसगढ़ के, अउ छत्तीसगढ़िया मन ला गर्व होना चाहिए कि हमर राम के ममा आन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राम हमर भांचा हे, एकरे सेती भांचा के प्रणाम करथन छत्तीसगढ़ में, अउ दूसरा प्रांत में नहीं, चाय चाय दे देथे। भांचा होते कहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छत्तीसगढ़ में विशेष प्रणाम हमन भांचा करथन, त छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या अउ ओकरे बेटा राम, जे हमर भांचा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ममा बने के लइक आचरण करबे, त तो ममा बनबे। कइसे? हव, राम के ममा बन, कृष्ण के ममा बन, है नी? अउ कृष्ण के ममा बनबे, त ते कंस बन जाबे, तोर करेजा ल टोरही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के ममा बनना हे, छत्तीसगढ़िया मन राम के ममा हे। अउ ये धरती पुण्यात्मा हे, सिंगी ऋषि इहिंचेच के, है नी? हाँ, पुतेसी जग करिस ते सबरी माता इहिंचेच के। हाँ, 14 बरस बनवास में 12 बरस बनवास राम हा छत्तीसगढ़ में बिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीता जी ला बनवास होइस तब वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया, लव कुश के जनम हमर छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भारत धन्य हे, छत्तीसगढ़ धन्य हे, जे धरती में हमन जनम ले हन दाई ददा हो। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, महाराज, ये काकर मुड़ी तेला बता दे। शिव जी कथे, पार्वती, हाँ, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, ये तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई घांव ते जनम ले डारे, अउ कई घांव मर गे, अउ जे घांव मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। कई जनम के रिश्ता हे ना शिव जी अउ पार्वती के। जनम जनम मुनि यतन कराही, अउ अंत राम फिर आवत नाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई जनम ले भगवान के याचना करबे, तब ले भगवान के अंत समय में नाम नहीं आ सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। केवल दू जनम ला हमन जानत हन रामचरित मानस में, सती जनम अउ पार्वती जनम। अउ शिव जी का कहत हे, जनम जनम तेरा गर हमारी, कई जनम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई घांव मर गे, अउ कई घांव जनम धर डारे, अउ जे घांव मरथस ते घांव तोर मुड़ी ल माला बना के पहिरत हंव। उसने पति हो सकथे शिव जी सही कोनो गिरस्ती? कतको सुंदर नारी हो, अउ बीत गे, तब मर गे, तब बेकार हो गे ओकर बर। अउ कतको सुंदर पति हो, हाँ, पति बीत गे, तब नारी बर बेकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन शिव जी संदेश देथे, देखो, अरे जियत के साथी त मरम घलोक साथी बनाव जी। हाँ, सती माता भुंजा गे नी, त ओकर लाश ल धर के चले लग गे शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अतकापन, हाँ, प्रेम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी के प्रति, पति अउ पत्नी में अगाध प्रेम होना चाहिए। एती हमन गाना गात हन, सातों जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, सात जनम ह काला ठिकाना पर। तो गिरस्ती आरंभ करना हे, त शिव जी अउ पार्वती से गिरस्ती आरंभ करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे, मालिक, महूं ल कथा सुना देते, अमर महूं ल बना देते, मोला कथा सुना देते भोला।